सै कमजोर मेरा यो लोड घणा गेरै है। टोचन से मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। टोचन से मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। टोचन से। हाँ। मजबूत मेरा, ना जोर पड़े तेरे। फिर क्यों, फिर क्यों, फिर क्यों देर लगा रह्या सै? मेरा उलझा चौथा गेर, पांचवा तू आप लगा ले नै। ये गाड़ी अरे हटा ले नै। होगी सीट खराब छोरी, टोचन करवा ले नै। इसके नाड़े में, इसके नाड़े में लगी रही गाड़, रे नाड़ा खुले नहीं। इसके नाड़े में लग रही गाड़, रे नाड़ा खुले नहीं। तेरे ऐसी मारूं चोट तू छोरे भूले नहीं। ऐसी मारूं चोट तू छोरे भूले नहीं। भूले नहीं रे छोरा भूले नहीं, भूले नहीं रे छोरा भूले नहीं। ओ तेरे ऐसी मारूं चोट ये छोरो भूले नहीं। तेरे ऐसी मारूं चोट वो छोरे भूले नहीं। यो तो जब तक मारेगा चोट, जब तक तू खुले नहीं। खुले नहीं। ये हाथों हाथ की कविता ही है जी आपकी। तुरंत कविता ही। तुरंत तो इसकी एक लाइन और बनाओ इब। ये तो इतनी पूरी करो इसने। इतनी लाइन बना देंगे, अपने लाइन बना बना के ना छत कबरी कर देंगे। बहुत कसूता आदमी है। के नाड़ा खुले नहीं, खुले नहीं। ओ नाड़ा खुलेगा, खुलेगा। ओ सुरेश दियो, ओ भाई। मेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के ते चले। हाल। ओहो, तेरला तेल बड़ा गाढ़ा गाढ़ा पाओगा। थोड़ा सा तेल फेरिया घाट नहीं घाले। थोड़ा सा तेल फेरिया घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेरिया घाट नहीं घाले। तू मिलके, हो मिलके, तू मिलके काम चला ले नै। मेरी हो जाएगी। हाँ, मेरी हो जाएगी, मेरी हो जाएगी खराब, तेरा टोचन करवा ले नै। तेरी होरी सै खराब, बता तेरा के टोचन करवा ल्यूं। ओ भाई, कृष्ण। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी, चने के खेत में, जोरा जोरी, चने के खेत में। ओडी होरी चने के खेत में, जोरा जोरी, चने के खेत में। कह की देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। तू तेरी नकल मार के बता, और फिर मैं तने इसी सुना दूंगी, इसी सुना दूंगी, इसी सुना दूंगी। हाँ। रे समझ में नहीं आओगी। फिर मैं के बाकी, डालूंगा? बाकी यो बेशरम आदमी है जी, कत्ती धाप का गुंडा लुच्चा लुंगाड़ा। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोले। तेरा काम ऐसा कर देंगे, पाछे तो जानू कड्डी टपके है। एक इस बरगा बाहर गाल में सोण लाग रहा, और जी उसका रात ने कचकची उठ्या करती। इब उसकी लुगाई भी धोरे सोवे, दोनों मियाँ बीबी इकट्ठे, पर धणी बीर आली कोई बात नहीं, क्योंकि वो तो खानदान। तो इब रात ने खागड़ आया, उसके मुंह में जगूड़ा रे। उजाळ राख्या था उसने। जो बड्डे बुड्ढे हैं उनने तो बेरा होगा जी, जो मुंह में जगूर आ जा है, तो उसने मतलब के कहा करे, मन्ने इतना नहीं बेरा, बाकी यानी खागड़ जाणू कोलगेट कर रहा है। हाँ, वो काम हो रहा। आधा इसकी घरआली के पूंछ गया और आधा इसके। यो तड़के उठी, इसकी घरआली बोली, जी मन्ने आज आप बोले थे। बोले, डट जा बहनोड़, धोती पे हाथ मार के नू बोले, डाण मन्ने नू लागे, मन्ने ही कोई बोल गया हो। तो जी, इसके गेले कोई दो का पाड़ा पड़ भी गया, तो इसने बेरा कोनी लागे। अरे बावली। हाँ। तू कम बचकी रही है, नहीं तू भी चेकअप करवा ले, तेरे बवासीर पावेगी। खानदानी बीमारी खुद ले रहा है। नू नहीं कहा करे। नहीं, म्हारे पड़ोस में नाच्या करती, मरे पाछे चेक पाया, अक उसके बवासीर थी। म्हारे गाम में एक नू मुंह रख्या करता, जणू बेचारा का चूंगणा झोटा ठा राख्या से। कृष्ण रुक जा, मन्ने जाणा है, मन्ने मत लेट करवाओ तू। फिर कौन रोके है? रागनी पूरी कर ले। हाँ, कर ले पूरी। फालतू की बात तो यार घरां भी कर लेंगे। हाँ, ठीक है, मैं नंबर प्लेट ना दिखण दूं, कदे नू ये भुंडा मार रही हो। बात पे या बात याद आ गई, इस बहम ने तो तू काट दिए कि अल्लम बल्लम साजना मैं कुछ कर जाऊंगी, कि अल्लम बल्लम साजना मैं कुछ कर जाऊंगी। बाजरा में मेरा झंडा लाला लगाओगी। के अल्लम बल्लम साजना मैं कुछ कर जाऊंगी, अल्लम बल्लम साजना मैं कुछ कर जाऊंगी, और मन्ने बोदी ना जाणिए ना तो। अरे बावली, इसा काम कर दियो, 3 दिन उकड़ू कोनी बैठा जागा। जी, अरे एक चॉकलेट पड़ी थी, दियो। घणी बात तो करती कोनी, छोटी सी बात कहूंगी। किसी ने भी इसका संपर्क करना हो तो दो चॉकलेट लेकर चले जाइए और रात कटवा देगा थारी। और ये आली। मेरा आइए, के बता दिया भला? हाँ, बाकी इस वर्गा तो बिना चॉकलेट भी करवा लेगा। चॉकलेट तो हमने बनाई थी, या थारे देण खातर। ए भाई कृष्ण, ओहो। ओहो, अरे बाप रे। अरे कृष्ण। जा इसे मैं झटके मारूंगा ने, तो जाड़े पड़वा दूंगा। तेरी जाड़िया तो एक बात याद आई, इस वर्गा है ने, इस वर्गा काला मजाक नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। के बता दिया? हाँ। क्यों कर घालूं तेल तेरे रे, क्यों कर घालूं तेल तेरे ना नलकी ले री मैं। हे रे नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। हाथ ते, हाथ ते, हाथ ते नलकी ठा ले ने। हाथ में नलकी ठा लूं। हाँ जी। यो उड़ जा दूसरा गेरे पांचवा आप लगा ले ने। लगा के परे हटा ले ने। मेरी जीभ खराब छोरी टोचन करवा ले ने। ओ भाई। मेरी बेटी रोज खुजाए, ओ खुजाए, ओए नजर लगी इस काले। लगी इस बम्बल की, मेरे नजर लगी इस बम्बल की। वाह। तेरे धोरे आऊं ना, तो मैं तेरे धोरे, तेरे गेल्या बैठी रहूं ना, तेरे गेल्या गाऊं, तो मन्ने इसा फील हो, मेरी बड्डी बेबे धोरे खड़ी। बड्डी बेबे धोरे खड़ी है। के खड़ी है? ईब इसकी पोटली में जो जादू के खजाने थे, वो खत्म हो गए। ना। गिणे चुणे राख्या करे यो। खत्म कोनी। खत्म कोनी होवे। 360 चमोले हैं। ओ। टेम ने देख लेती, वो लगा दो भाई बत्ती, तीनू कती चावल है मने। मैं इशारा करे, मेरे कानी आंख मार दिया है नू। टेम कोनी हुंदा बावली, लगा दो रे लाइट। फिर सारी एक बात बता, मैं तेरी कानी आंख मारन लग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। अरे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, नु कह, तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। आइए, के बता दिया? और पूरी तरह। कौन कड़े का रहने आला, कौन कड़े का रहने आला, कित से तेरी ठार? जिला भिवानी, जिला भिवानी, खरक बामणा, ले जाके मार। जिला भिवानी, खरक बामणा। कौन कड़े का रहने आला, कौन कड़े का रहने आला, कौन सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे का, गाम से खरक कला। जिला भिवानी हरियाणे का, गाम से खरक कला। हवा सिंह, हवा सिंह, हवा सिंह बहू बना ले ने। तेरी खटक में, तेरी खटक में बैठा सूं, तू जोड़ बना ले ने। लाठी पर हटा ले ने। होरी जीप खराब छोरी, टॉर्चर करवा ले ने। होरी जीप खराब छोरी, टॉर्चर करवा ले ने। होरी जीप खराब छोरी, टॉर्चर करवा ले ने। होरी जीप खराब छोरे, टॉर्चर करवा ले ने। होरी जीप खराब छोरे, टॉर्चर करवा ले ने। ओ, टॉर्चर करवा ले ने। तू तो बड्डी अपनी करवा रहा, पर हम तो छोटी में तान बजा लेंगे। हाँ, हाँ, छोटी चीज में और भी आनंद आवे है। एक इस बरगा बाहर गाल में सोण लाग रहा, और जी उसका रात ने कचकची उठ्या करती। ईब उसकी लुगाई भी धोरे सोवे। ये मेरी चाची अलग। मेरा चाचा फौज में जा रहा है, मैंने चाचा से प्यार हो गया, मैंने एक रागनी बनाई। कैसे? म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। जे बेरा पाट ग्या बालम नै वो खा ज्यागा तनै कच्चा, जे बेरा पाट ग्या बालम नै वो खा ज्यागा तनै कच्चा। ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा, ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में तनै दुआ दूं सेंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, ऊपर तै तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, नीचे काली पैंट रे। लहंगा चुन्नी पहरण की छोरे मैं सूं लाड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे, जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, हांडे माची माची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। लंबी नाड़ मोर की ढाळा, गाल टमाटर लाल तेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे, तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे, बिगड़े जा सै हाल मेरे। सारा गाम यो कह रहा सै तू प्यार करै मनै बहुत घणा, मन्नै पावण की खातर तू हांडे जा सै बण्या ठण्या, मन्नै पावण की खातर तू हांडे जा सै बण्या ठण्या। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची, प्यार के रंग में राची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। गाँव श्योपुरा आळा ये संदीप तन्नै चाहवे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे सै, संतरे लावे सै। प्यार तेरे तै हो गया मन्नै, या छोरी तेरी गैल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै, तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल सै। छम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, छम्मा तिवारी की ढाळा तू लागे मन्नै आच्छी, लागे मन्नै आच्छी। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, लागे सै तू चाची। जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा काला मजाक नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही। फिर तू घंटा का मर्द है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ध्याड़ी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर किते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी ने बोल्या, दादा, म्हारे गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी न्यू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो-दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाके ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े हो, इसे लगे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पर ढक रख्या है। नू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलता। नू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा ने, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यूँ मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूँ, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट गया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदोड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा के ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदोड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे हैं, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासे जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के भूल रह्या है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या हेलो। ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा काला मजाक न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ब्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहेगा कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर किते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या रे भाई साहब कड़ै रह्या करो आप? बोल्या हाँ जी। बोल्या रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागदा। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या सारे तो अनपढ़ हैं। बोल्या तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या हम्बे। उसनै भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वे बोल कोनी जो बम्बई में गावैं, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब सबनै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर रही हाथ, न्यू बोली रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हैं उननै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा ते चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार अर रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक नु बोल्या, तू जलेबी तार, आलुआं के रुक्के क्यूँ मारै? नु बोल्या, चाल चाल में ठीक मारूँ, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगै आगै मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नु बोली, ए गिंदोड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नु बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नु बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवैगी। अर चौथी बुढ़ड़ी नु बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ैगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तनै ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, नु बोली, ए गिंदोड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे है, फेरयां पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो महाशय जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ ज्या है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। तो तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बळ के? किस बळ के? हाँ। उसका भी कोई बळ न्यू कुछ दे जी, लगा दूंगा। तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तणे खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे, डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने हल्लू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। ओए, कन्या की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर ने। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरा सिक, उरा सिक, उरा सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरे सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर हो है और कदे नीचे हो है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरै आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर और मेरा बुखार चढ़ा उतरा, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा का आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर। हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना ना, कती बारीक। वैसे एक बै नू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झूठा कोनी। सुन ले मेरी बात। हाँ, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। अरे भीतर जाके के? भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तार। बलदेव पहलवान और कृष्ण भाई, ये पर्ची खातर 1100-1100 रुपए दे रहे हैं। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बळ के? किस बळ के? हाँ। उसका भी कोई बळ न्यू कुछ दे जी, लगा दूंगा। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। ओए होए। डॉक्टर साहब। हाँ। ले, तेरी फीस तो मैं पहले दूं हूँ तन्ने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़े। अरे तू फीस की टाल कर, सुन, तू यहीं मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े? हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, नू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नहीं। ये नू कहे क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ने देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है वो भी ओडक सा ही दिखता दिखा है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट तै अर इंजेक्शन का के मतलब? और तू नू कह ना, अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ कि मैं और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे सुए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तेरे सुए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। अरे सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तावळा, तावळा, तावळा काढ तू इसने बाहर। कई साल का कोर्स सै यो, यो ए रोज की कार। डॉक्टर जद गया तेज बुखार, भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर ल्यूं तार। गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। हाँ। दुनिया है तेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली यो कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तण्या खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। ओए होए। मोटी सुई, मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे ना जा। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी, मत घबराइए तू। ओ, बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्ने तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार, भीतर लेट बेंच पे सुइया कर ल्यूं तार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूना ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। अर सुण, तन्ने न्यू करती देख मेरा आप चढ़ रहा है। सुण, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुण ले। मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे सै जाड़ी। सुआ लगते, सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लेकर आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, तावड़ा कर दे नै आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। ओ चक। सुण, सुआ जब ही लागेगा। दुकान पर लागेगा। सुआ जब लागेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढणी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सका है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता का है। अच्छा। हाँ। हाँ? हाँ। याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर कांपे गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओहो। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, ओए, ओए। तावड़ा कर दे नै आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सलवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं त्यार। चूड़ी जो चंदन की हाथों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे नै आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होण लग गया, फिर मैं कित टोहूंगी तन्ने? कित टोहूंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जै फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित सै तेरी कार। खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। फिर भीतर सी ने लेट बेंच पे सुइया कर ल्यूं त्यार। भीतर जाके लेट बेंच पे सुइया कर ल्यूं त्यार। ओए भीतर सी ने लेट बेंच पे सुइया कर ल्यूं त्यार। भीतर सी ने लेट बेंच पे सुइया कर ल्यूं त्यार। पिंगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? 1:45 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ। तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाय रे, किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। ओए होए। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओए, ओए, ओ भाभी। ओए, ओए। वे गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। हाँ, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे द्योर लखावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। ओए देवर। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं? देख अपने भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसा घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। नू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, नू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खम्मा की कसम। तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो कार्रवाई करके गया है। देख देवर। हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और देवर, नू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई ते सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू नू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। नू सोच, तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ, और तू बता के निकली? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। ओए गधे गऊ का मिला दिया तने जोड़। अच्छा। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कदम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं। दिख नहीं रहा ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है तू, इतनी सी गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो भी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो सै? हाँ, देखो है। बोरी नै ठा ना सके पर पाड़ दे सै। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, कित जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली में छोड़ दूँ, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ी अपनी। अच्छा। तू ले जा जीप मोड़ी अपनी। मेरी रोडवेज बस आई, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। कह दी। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे। ना, ना। चलेगा जब टायर रोड पे। ना हाले पेट का पाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक, दो, तीन हो जाती है। एक, दो, तीन हो जाती है। जड़े सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका। भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर दे, के कर दे। ना जी ना, इसे कुछ भी नहीं। ओड़े भीड़ भड़ाका भारी, तन्ने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड़ की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। मेरे रश के काबर तू है पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश के काबर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। ओ मेरे रश के काबर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मजा आ गया। रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। तन्ने रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। लुगाई की हो जात बावली, अच्छा। लुगाई की हो जात बावली, ना कदर जीप की जाणी, या चाले टॉप गेर में, यो चाले टॉप गेर में, यो चाले टॉप गेर में, यो चाले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझू, तन्ने सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझू, तन्ने सगी नणंद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। ये चले टॉप गेर में, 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 ये चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। ए द्रौपदी, अरे हाथ छोड़ दे। द्रौपदी जान लगा रही है, जोर लगावे है। द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर जी कि इज्जत करना तो आप नहीं जानते, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगे। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, किधर भूल में हो? अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहण दे। तू इज्जत ने, हे तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। देखे सेला कर ले, हेर ठंडा कर ले, मुंह जल जा करे, काया कर दे गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जा करे, काया कर दे गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा, हाँ, मत ना तू जाणे। मन हलकारा मत ना जाणे, मन हलकारा मत ना जाणे। मत ना घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे, तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे। हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी। जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आ गई? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल, हाँ, सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहण दे देवर, रहण दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे ते फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। और कदे चली जा? कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हेर मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। तेरे केस मुजरिम पे बताए रे रे रे। तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले इस ऐसा की इमदाद करे। कौन दया करने वाले इस ऐसा की इमदाद करे। द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले? वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला कर के करेगी, बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गई, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहने दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन तब सुतावेंगे। कौन नचाने वाले हो, जब अर्जुन तब सुतावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। तेरा नहीं किसे में चोरी का जो गंगा जी महाराज करे। नहीं किसे में चोरी सा जो गंगा जी महाराज करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूदेंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतड़ी भूतड़ी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते, ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं न्यू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अर बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। अर न्यू बोला, बोल के बोलेगी? क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। दे, वरना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रूख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रै साफ कहण में, देख साफ कहण में, हे रै साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना। पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित चाल मेरे संग में, अरे कान्हा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पंचाली आओ, मेरी सभा में तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। तेरी भाण का तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अब तू कोई राणी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। प्रेमी सज्जनों, दुनिया में दो प्रकार के आदमी होते हैं, जिनकी बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरे शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्ने कर ले, सातवां करण ने कर ले, आठवां दुशासन ने कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी, हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मान भावना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों चढ़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। अब बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन हैवान। दुर्योधन हैवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। अच्छा। तू नाचेगी, सब देखेंगे, घा पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिखे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ। वो सूली ऊपर टंग जागा। अरे कैरो कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। कैरो कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे, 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले की। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे, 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 चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। तने बेवकूफ लुगाई देखी है? कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाच सके, न्यू बावला की न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल ली जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, मैं सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचू भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। अरे इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डाटक लगाऊंगा। तेरे पांचों पति पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। तेरा याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी। बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभै नहीं तकरार जले। और रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभै नहीं तकरार जले। ओ रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओह। बड़ी भाभी नै छोटे देवर का, बड़ी भाभी नै छोटे देवर का चाहिए प्रण पालना। पति के कहे नै नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा का बैठ महल में, ना चाहिए तन्नै हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगी ऊपर बाल ना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगी ऊपर बाल ना। जै मिल जा तन्नै बळद चालणा। जै मिल जा तन्नै बळद चालणा। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा तै बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई? ओह। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बालक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताने लगी? कैसे? ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूरख नै समझा दे। आंख्यां आले का के घट जा, आंधे नै राह दिखा दे। बड्डी भाभी मात बराबर, हांसी में धमका दे। बड़े भाई का के गिला जै एक बै रोब जमा दे। ओए, बड़े भाई का के गिला जै एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले। झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, मैं नहीं तकरार जले। रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहनी? ओए होए। नीलम ने कि ओ देवर, तू ही तो मेरा लाडला और तू ही रूस के आड़े आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी, नू भूखी तिसाई की। कि भाभी, माँ के बराबर होया करे, जे कोई छोटी मोटी बात हो भी गई तै हंसिया में ले ले। कैसे क्यूकर कहण लगी मेर में भर के। कैसे? ओए, बहुत अच्छे। ओ भाई। ला भाई। लड़ भिड़ के ने बड़्या महल में, लड़ भिड़ के ने बड़्या महल में, रोटी तक न खाई, पहाड़ बराबर है रात बीत गई, नींद तलक न आई। छो में आके धमकाया फिर पाछे तो पछताई, ते गाल के सिर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। ओए पीटा लेके सर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। पांच आंगली तक ना लाई, पांच आंगली तक ना लाई। तेरा की गुणगार जणे। लड़े बराबर है, रोवे बाद कू, श्याम किसी उधार जणे। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं टकरार जणे। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जणे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। भाई रे, ए छोरी। कि देवर, मने बेरा है तू जवान हो गया और तेरे जवानी आले जो लकार होया करे वे उठे हैं, पर तेरी इस मन का भी मैं सारा राज जाणू हूँ, तेरा भी ब्याह करवा दूंगी। घणी है मेरे काका ताऊ की छोरी, मेरे गेला चाल पड़िए, जिसने भी पसंद करेगा ना उससे गेली करवा दूंगी। ताऊ तू मार ले न्याड़, तेरा सबसे पहला करवाऊंगी। कैसे के कहण लगी? बहुत अच्छे। श्री मांगेराम ने बुलवा के घरां। मांगेराम ने बुलवा के घरां। चिट्ठी लिखवा दूंगी, तड़के जा मैं अपने पीहर तेरे दाणे दिखवा दूंगी। चाचा ताऊ की मांग के छोरी मुंह भी फुकवा दूंगी। आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। ओए आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी रे। न्यारा घर बसवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी जो ओ दुनिया का व्यवहार जड़े। छोटा देवर पूत बराबर, भाभी ने एक सार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं तकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, भाई, ते ताली तूली मार द्यो। कलाकारां के ताली इसी लाग्या करे ताई, जणे जापे आली के गूंद, है ना? ते एक बार धन्यवाद।